रायपुर से कुणाल पंकर। दूसरा नंबर की टीम है प्रेम नारायण हाई स्कूल से प्रेम नारायण, उस्मान चंद्रशेखर, मिडिल से है वेदांतु वंश रत्नेश, प्राइमरी से है साहिल। बस, बस, बस। बस जस्ट स्टार्ट होने वाला है। तो देखो संगवारी हो, हमर मन के रस्सा खींच चालू हो गया है। देख लो, दोनों पक्ष देख लो। हमर बीच में गांव के प्रमुख सरपंच भैया भी पहुंच गए और बहुत ही अच्छा जबरदस्त खेल हो रहे हैं, संखली खेल, पुराना खेल। तो हम चाहबो ये खेल ला हमर भैया जो है अपना हाथ को, ये गमछा पकड़े ऊपर से और नीचे की ओर गिराही, ताकत लगाना शुरू कर देना है। खेल समझ में आ गया ना? हाँ, चलिए भाई, शुरू करेंगे। एक, दो, तीन। रस्सी टूट गे संगवारी हो। रस्सी बांधना है। तो संगवारी हो, पहला बार में तो रस्सी टूट गया, तो दूसरा पारी फिर स्टार्ट होही शुरू से। देख सकते हो, रस्सी ला बांधत हवय। तो दोस्तों, संगवारी हो, लगथे मैच ह बंद हो गए, तइसे लगथे। रस्सी देख लो, सकेलत हे, रस्सी सकेलत हे। अब ये वाला खेल है। मजबूत वाले डोर लाने के लिए गए हैं, सरपंच भैया गए हैं इस बार। अभी के लिए तो संगवारी हो, अभी रस्सी वाला खेल बंद हो गए हे। अब हम मिलथन। अरे बनाए लगी, देख सकते हो संगवारी हो, सब्बो लइका मन ला देखा। संखली का खेल करा लें। ये देख ला। बालक वर्ग में संखली। ये सभी लोग मैम है, मैम सर। छह बच्चे प्राइमरी, मिडिल, हाई स्कूल से दो दो बच्चे। हमर सर बोलत ना अभी। ये देख ला संगवारी हो। तो संगवारी हो, हमर स्कूल के खेल मजेदार होत रहिस हे, लेकिन का करबे, रस्सी ह धोखा दे दिस। रस्सी टूट गे, धोखा दे दिस। अब संगवारी हो, दूसरा खेल होही, बने रहिथव तुमन ब्लॉग में। बाकी लोग बाहर करो, बड़े भाई। बाकी लोग बाहर हो जाओ। इधर आओ। हो जाओ, हो जाओ। कैसे चेतन? प्राइमरी से दो बच्चे और बाहर आएगा, संखली में। पता है ना? अरे यार, संगवारी हो, बाकी खेल चूक गे, हमन नहीं आ रहे हैं ओतका समय, तो बाकी खेल के वीडियो ब्लॉग नहीं बना पाया हूँ। और बाकी जो खेल होही, तिंकर मन के वीडियो और ब्लॉग पाही और बनही। देखत रहो संगवारी हो आप मन ह। प्राथमिक से दो बच्चे नहीं मिले। तो दोस्तों, ये ब्लॉग में बस अतका ही। अब मिलथन हमन नेक्स्ट ब्लॉग में। और देख लो, बच्चा मन के खेल अभी जारी च रही और दूसरा खेल आथे, ओकर अलग से ब्लॉग बनात हूँ। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में।